चेंप बरआ लगी, होरमर अपन अपन खेलना गेड़ा गुट्ठी बछाबअदर उइया। अब डंडी चालू नचा। अब एके नचा। चेंप बरआ लगी रई नम्है विश्व आदिवासी मेला दिवस नू भगवान भी नम्है तरफ बड़ा खुश मंजा। आ धरती नू बूंदा बूंदी बरसा नना लगी। अरे बाप रे। अरे, 10 10 गो टंगा, 10 10 टंगा। 10 10 टंगा, अरे? हाँ, 10। हाँ, 10 10 टंगा। हाँ, 10 10 टंगा पहले। हाँ, हाँ, ले, अपन माल गया। हाँ, बढ़िया बात, बढ़िया बात। वीडियोग्राफी के संगे। बाकी तरह में होरमा कमेटी के सदस्य, होरमर हक्के गुट्ठी हिलवा ना हो। इजगो में विश्व आदिवासी दिवस लग्गा लगी। तुम लोग के बेचते बेचते नरपी खइया केरा, कटा खइया केरा, बोतल तुरो चैदार ना बोतल। हाँ, थोड़ा, थोड़ा, अच्छा, अच्छा, एकदम। जितना भी नम्है विश्व आदिवासी दिवस मेला नू बरचका रअदर, होरमर तुरंग एंग्है विनम्र निवेदन रई कि नीम अपना अपना ख़द्द ख़र्रा रई होरमर हिफाजत होके, मला चेंप बरआ लगी। अजगो अजगो मनोर कालोर मला बड़ा दिक्कत मनोर कालोर। ठीक तो, प्रकाश दा। हाँ। थोड़ा, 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 नाव का थोड़ा डंडी गुट्ठी असोर नी। जितना भी रअदर होरमर मेला नू बरचका हुआ, भाई होरमर तरो विनम्र निवेदन रई कि डंडी गुट्ठी असाबआ लगनर, एरदन लेते डंडी गुट्ठी ने पाड़दर आरो। ठीक है। इजगो एम्है सुरेश दास मंदरिया और इस में नरेश दास नगेड़ा मास्टर।